સમાચારમાં આગળ વાત કરીએ તો સાયલી અને રાખોલી પંચાયતમાં વિકાસ ભારત સંકલ્પ યાત્રા રથનું આગમન થતાં જોરદાર સ્વાગત કરવામાં આવ્યું હતું સિલવાસામાં વિકાસ ભારત સંકલ્પ યાત્રા રથ આજે સાયલી અને રાખોલી ગ્રામ પંચાયતમાં પહોંચ્યો હતો સાયલી પંચાયતઘર ખાતે જિલ્લા પંચાયતના સી ઈઓ ડોક્ટર અપૂર્વ શર્મા સરપંચ કુંતાબેન વર્ધા ઉપ સરપંચ ગીતાબેન પટેલ જિલ્લા પંચાયત પંડિત સદસ્ય પ્રવીણભાઈ સેક્રેટરી પાર્વતીબેન પટેલ સહિત પંચાયતના સભ્યોએ રથનું સ્વાગત કર્યું હતું આ સમય દરમિયાન સાયલી પંચાયતઘર ખાતે આદિવાસી મૈત્રીપૂર્ણ કાર્યક્રમો અને યોજનાઓને લગતા ઘણા કાઉન્ટરો ઊભા કરવામાં આવ્યા હતા જ્યાં ગ્રામજનોને જરૂરી માહિતી પૂરી પણ પાડવામાં આવી રહી હતી સાયલી પછી વિકાસ ભારત સંકલ્પ યાત્રાનો રથ નિયત સમયપત્રક મુજબ રખોલી ગ્રામ પંચાયત પહોંચ્યો હતો या सीईओ डॉक्टर अपूर्व शर्मा साथे रखोली सरपंच आणि जिल्हा पंडित सदस्य दीपक ने पंचायत सदस्या आणि स्टाफ साथे रथनु स्वागत करयो होतो विकसित भारत संकल्प यात्रा का जो यात्रा पूरे देश में चल रहा है पूरे देश के सभी पंचायतों में चल रहा है तो आज हमारे रखोली पंचायत तो में भी ये विकसित भारत संकल्प यात्रा है उसका रथ यहां पर आया था जिसमें भारत देश की मोदी सरकार की जो टोटल सत्ताईस स्कीम है वो सत्ताईस स्कीमों के बारे में लोगों से अवगत कराना लोगों को उसके साथ में जोड़ना या जो भी व्यक्ति इस स्कीम का लाभ नहीं ले सकता है उनको इस स्कीम में जोड़ने की आज कोशिश थी यह रथ यात्रा में या हमने रफली पंचायत के सभी लोगों को अवगत कराया था कि ये सत्ताईस स्कीमें हैं और ये सत्ताईस स्कीमें आप सभी लोगों ने भाग लिया हुआ है अगर जिस किसी को बेनिफिट नहीं मिला है वो यहाँ पर आकर आज कैंप लगा हुआ था यहाँ पे जो सत्ताई स्कीम के जितने भी डिपार्टमेंट हैं वो सभी डिपार्टमेंट के अधिकारी यहाँ पर आए हुए थे और सबको जो जो माहिती चाहिए थी वो माहिती दी जिसको एप्लीकेशन देनी बाकी थी उन्होंने आज एप्लीकेशन दिया और जितने सर्टिफिकेट दे सकते थे उतना सर्टिफिकेट दिया हमने आज लगभग चार से ज़्यादा यहाँ पर बेनिफिशरी आए थे यहाँ के लोग आए थे जिन्होंने इस रथ यात्रा का लाभ लिया